वेलकम बैक फ्रेंड्स। हाणे वक्त है असांजे प्रोग्राम में लास्ट एंड थर्ड सेगमेंट जो नालो है एक्सप्रेस सॉन्ग। अॼु असां वाके जेको सॉन्ग ॾेखारींदासीं सो हूंदो वैलेंटाइन डे जे हिसाब सां। पोइ अचो त इहो सॉन्ग ॾिसूं। जो किरणा सिज जा के साफ़ ऐं शफ़ाफ़ पाणीअ ते लॻी ऐं मोट खाई रक्स पिया हिमकंदा कंहिं भित या कंहिं छित ते ऐं ओसे पासे वारा पाछोला भितिन ते रश्क पिया आहिन कंदा। हाँ, रश्क पिया आहिन कंदा। कॾहिं कॾहिं हीअं बि थींदो आहे। कॾहिं कॾहिं हीअं बि थींदो आहे। कॾहिं कॾहिं
ॾिसंदो जॾहिं मापंदो आहे न पियो उन ख़ुशीअ में चाहींदो आहे त अज़मतुनि आसमाननि खे छॾे थी वञा जी व्यूअर्स तव्हां सॉन्ग ॾिठो आई होप तव्हांखे ही सॉन्ग ज़रूर पसंदि आयो हूंदो ऐं तव्हांखे असांजो अॼु जो स्पेशल एपिसोड बि वैलेंटाइन डे जे हिसाब सां ज़रूर पसंदि आयो हूंदो ऐं वञण खां पहिरीं मां तव्हांखे इहो ज़रूर चवंदसि त तव्हांजे लेटर्स ईमेल ऐं मैसेजिस जो मूंखे रहंदो इंतज़ारु असांजी एड्रेस स्क्रीन ते अची चुकी आहे सो प्लीज़ नोट कंदा ऐं मूंखे ॾींदा इजाज़त इन दुआउनि सां गॾु त जिथे बि हुजो ख़ुशि हुजो ऐं पंहिंजी मुस्कान खे दुआउनि में यादि रखो ख़ुदा हाफ़िज़।